فبأي آلاء ربكما تكذبان. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ حکیم فیض سلطان بغدادی شفا خانہ سے آپ کی خدمت میں حاضر ہے۔ آج زعفران کے متعلق، اس کے استعمال سے متعلق، اس کے فوائد سے متعلق ایک مختصر سی گفتگو یعنی آپ کے سامنے میں پیش کروں گا، کیونکہ کافی سوالات اس سے متعلق میرے پاس آ رہے ہیں کہ زعفران کا استعمال کیسے کیا جائے، زعفران گرم ہوتی ہے، اور اس کے علاوہ زعفران 3 سوال بڑے مجھ سے ہو رہے ہیں زعفران کے بارے میں کہ زعفران گرم ہوتی ہے، زعفران مہنگی ملتی ہے، زعفران اصلی نہیں ملتی۔ تو جناب آپ کی خدمت میں گزارش ہے کہ گرم آپ اینٹی بائیوٹک بھی تو استعمال کرتے ہیں، وہ کیا گرم نہیں ہے؟ جب بیماری کی صورت میں آپ وہ استعمال کرتے ہیں تو وہ بھی تو گرم ہے، لیکن میں انشاءاللہ اس میں آپ کو ایسا طریقہ بتاؤں گا، اتنی مقدار بتاؤں گا کہ اس کی آپ گرمی سے بھی محفوظ رہیں گے، ٹھیک ہے؟ اور اس کا استعمال جو طریقہ میں بتاؤں گا اس طریقے سے آپ نے استعمال کرنی ہے۔ دوسرا سوال یہ کہ یہ مہنگی ملتی ہے، تو مہنگی ملتی ہے تو جناب یہ کوئی مہنگی نہیں ہے جناب۔ 1 گرام آپ لے لیں، آپ کے 1 مہینے کے لیے یہ زعفران آپ کے استعمال کے لیے کافی ہے، پورے 1 ماہ کے لیے، تو کوئی مہنگی نہیں ہے۔ 300 سے لے کے 500 600 روپے گرام تک یہ الحمدللہ مل جاتی ہے، تو کوئی مہنگی نہیں ہے۔ ابھی آپ ڈاکٹر کے پاس بھی جاتے ہیں تو ایک دفعہ بھی جاتے ہیں تو اس پہ کتنے پیسے لگ جاتے ہیں آپ کے، 500 1000 2000 چیک اپ میں ہی کتنے پیسے چلے جاتے ہیں۔ تو یہ بہت ہی زبردست ہے، بہت قیمتی زعفران ہے، لیکن جس طریقے سے میں بتا رہا ہوں تو اس کا خرچہ آپ کے لیے بہت کم 1 گرام میں۔ اچھا، تیسرا سوال یہ کہ مجھ سے ہوتا ہے کہ یار اصلی نہیں ملتی جناب، یہ اصلی کہاں سے ملے؟ تو جناب کوشش کریں، جو ہمیں میڈیکل اسٹور پہ چیزیں مل رہی ہیں اس کی بھی ہم کیا گارنٹی دے سکتے ہیں؟ وہ گارنٹی دیں گے اصلی ہے؟ تو کہیں بھی اصلی نہیں، آپ کو کوشش کرنی پڑے گی، کوئی مشکل نہیں ہے۔ جب کوشش کرنے سے اللہ تبارک و تعالیٰ بھی مل جاتا ہے تو یہ تو اللہ کی نعمت ہے، تو اللہ تعالیٰ یہ ہم تک پہنچا دے گا، آپ کوشش تو کریں۔ تو کوشش کرنے سے اوریجنل بھی آپ کو مل جائے گی۔ اسپین کی بہت اچھی کوالٹی ہے، ایران سے بھی آتی ہے، کشمیر میں بھی اس کی پیداوار ہو رہی ہے، تو یہ بہت ہی زبردست اور کمال کی چیز ہے۔ ہم دودھ پینے والی قوم تھے تو ہمیں چائے پہ لگا دیا گیا۔ میں جو اس کا طریقہ آپ کو بتاؤں گا دودھ کے ساتھ استعمال بتاؤں گا، اور جو میں نے خود بھی استعمال کرتا ہوں الحمدللہ مجھے کافی اس سے فوائد ہوئے ہیں، تو وہ بھی میں انشاءاللہ آپ کی خدمت میں پیش کرنے کی کوشش کروں گا۔ تمام ہی دوست اب آپ سے گزارش ہے کہ الحمدللہ آپ نے میری ویڈیو کو لائک تو فرما دیا ہوگا۔ میری اس ویڈیو چینل، یوٹیوب چینل حکیم فیض سلطان آفیشیل سے میں یہ آپ کی خدمت میں ویڈیو پیش کر رہا ہوں، تو اس چینل کو بھی سبسکرائب فرمائیے اور آل کے بٹن پہ کلک کیجیے تاکہ میرے نئی سے نئی ویڈیو آپ کی خدمت میں جلد از جلد پہنچ جائیں۔ اور میرے اس چینل پہ آئیے، بہت سارے مسائل کے حوالے سے ویڈیوز اس پر موجود ہیں۔ اگر آپ کسی مسئلے سے متعلق پوچھنا چاہتے ہیں تو اسی ویڈیو کے نیچے کمنٹس کیجیے، تو میں آپ کے جوابات کے لیے، ان مسائل کے حل کے لیے آپ کی خدمت میں حاضر ہوں۔ اب آ جاتے ہیں اپنے جو جس کے لیے مقصد کے لیے میں ویڈیو بنا رہا ہوں کہ یہ زعفران، اس کا استعمال کیسے کرنا چاہیے۔ میں استعمال کا طریقہ آپ کو بتا دیتا ہوں، جو فائدے ہوئے مجھے، میں اپنے ذاتی استعمال کی چیزیں آپ کی خدمت میں پیش کر رہا ہوں جو مجھ سے فائدہ ہوا۔ تو میں نے یہ جب سے یہ استعمال شروع کیا ہے الحمدللہ سستی قائلی میری ختم ہو گئی، ابھی 45 سے اوپر ہوں میں الحمدللہ، تو الحمدللہ شاش بشاش ہوں، اور اتنا کرم ہوا ہے کہ پہلے میں نے صرف یہ تھوڑا سا استعمال کی تھی، پہلے سال میں صرف 10 دن استعمال کرتا تھا میں مختلف ادویات کے ساتھ، لیکن جب اس کا فائدہ دیکھا تو یہ کمال ہے۔ اب میں نے اس کے استعمال سے کئی چیزیں نوٹ کی کہ میرا کچھ عرصے پہلے، آج سے 2014-15 میں ایکسیڈنٹ ہو گیا تھا، ٹانگ کا میرا مسئلہ تھا، تو الحمدللہ کچھ پین رہتا تھا، تو وہ بھی اس کے استعمال سے تقریباً ختم ہو گیا الحمدللہ، اللہ پاک کا احسان ہے۔ اس کے علاوہ میں نے یہ دیکھا ہے کہ جب سے اس کا استعمال شروع کیا، پہلے یعنی کہ اگر میں دوپہر کا کھانا نہیں کھاتا تھا تو
बड़ी नकाहत सी, बड़ी अजीब सी कैफियत हो जाती थी, एक टाइम का भी अगर खाना नहीं खाया। लेकिन इसके इस्तेमाल के बाद मैंने ये देखा है, इतना अल्लाह पाक का करम देखा है कि 12-12 घंटे भी अगर मैंने खाना नहीं खाया, जैसे मैंने हुआ ऐसे है कि मुझे कैसे पता चला कि मैं यहाँ से लॉकडाउन है, ज़ाहिर आपके इल्म में कोरोना की वजह से लॉकडाउन चल रहा है, तो मैंने सफ़र किया ट्रैवलिंग की लंबी यहाँ से पंजाब तक की, तो मोटरवे से जाने का इत्तफाक हुआ, सक्कर से आगे मोटरवे, दीगर यहाँ से सारा जो है सुपर हाईवे के जरिए, तो तमाम होटल बंद, तमाम सब बंद। अब यहाँ से तो निकले, हमने कहा होटल तो खुले होंगे लेकिन होटल भी बंद, तो बस जहाँ जहाँ चलते गए पानी पीते गए और कोल्ड ड्रिंक मिलती गई थोड़ी थोड़ी, होटल पूरे रोड सन्नाटे बंद पड़े गए। तो मुझे नकाहत का बिल्कुल एहसास ही नहीं हुआ। तो ये इतनी ज़बरदस्त चीज़ है। अच्छा, इसका एक और फ़ायदा बड़ा ज़बरदस्त हुआ कि जब आपकी खुराक दूसरी कम हुई, ठीक है, गंदम की खुराक जब आपकी कम हुई, तो मेरे वज़न में भी पेट तोंद काफ़ी बाहर निकल आई थी अल्हम्दुलिल्लाह। अब उसमें भी जब खुराक थोड़ी सी कम हुई है, इसका इस्तेमाल हुआ है, जो तवानाई हमें प्रोटीन चाहिए वो तो मिल रहे हैं, तो पेट में भी फ़र्क हुआ है, तो ये पेट भी अल्हम्दुलिल्लाह अंदर जाना शुरू हो गया। तो ये इसलिए भी बहुत ज़बरदस्त है। जो लोग ज़्यादा खाते हैं वो ये खाएं ताकि उनकी भूख की कमी पूरी हो जाए। तो ये इस्तेमाल इस तरीके से। अब इस्तेमाल जो मैं बताना चाह रहा था वो मैं बता देता हूँ। इस्तेमाल करनी कैसी है, इसको दूध के अंदर जो है ना 2 से 3 बाल डाल लेने, करना ये पूरे गिलास में ना मिले, पहले थोड़े से गिलास में 3-4 चम्मच के करीब दूध हो जाए, तो उसमें ये 2-3 दाने, 4 दाने, 5 दाने, इसको आराम से हल करें, इसका रंग आ जाएगा, इसकी खुशबू आ जाएगी। उसके बाद इसमें पूरा दूध मिला लीजिए, पूरा गिलास तैयार होगा। दूध उबला हुआ होना चाहिए, बॉयल दूध होना चाहिए, ठीक है। और गाय का दूध हो जाए तो कमाल हो जाए, कोई भी दूध हो, अल्लाह ताला की नेमत है। मैंने जो सुना है कि हमें गाय का दूध पीना चाहिए और भैंस का गोश्त यानी कि खाना चाहिए, लेकिन हमारे यहाँ उल्टा है, गोश्त जो है हम बछिया का खाते हैं और दूध जो है ना भैंस का पीते हैं। तो ये थोड़ा सा है, लेकिन अगर बकरी का दूध और दूध मिले तो कमाल दूध है। कोई भी दूध ले लें, दूध है, दूध इस्तेमाल करना है, ठीक है। दूध में 3 से 4 दाने यानी कि इसके बाल जो है ना वो आपने दूध से इस्तेमाल करने। फिर देखें आपकी नकाहत दूर, आपके चेहरे पे लालगी आ जाएगी, आप बशाश नज़र आएंगे, आपके पट्ठों के अमराज जो है ना पट्ठे वट्ठे खींचते हैं, ये पट्ठे खींचना ख़त्म हो जाएंगे। आपके जोड़ों में अगर दर्द होता है तो वो भी, इसके लिए भी ये बहुत कमाल है, जोड़ों के दर्द में भी अफाका हो जाएगा। और इसके अलावा एक सवाल और मुझे यहाँ आती हैं, वो हामला ख़वातीन जिनके बच्चे कमज़ोर हैं, वो खुद कमज़ोर हैं, कमज़ोरी की वजह से तरह तरह के इंजेक्शन लगाने, तो बहुत ही आसान सा हल है, ज़्यादा इस्तेमाल नहीं करने की। गर्म होती है, ठीक है, मुझसे सवाल भी हुआ कि ये गर्म होती है, तो ज़्यादा इसका इस्तेमाल नहीं, वो 3 से 4 बाल इसके जो है ना दूध में मिला के अगर एक हामला खातून रात को नीम गर्म दूध से पिए तो अल्हम्दुलिल्लाह ज़बरदस्त सेहत की मालिक हो जाएगी। और मुझे जवाब भी आया कि बताया भी है कि डिलीवरी के वक्त हमें जैसी तकलीफ़ होनी चाहिए, कमज़ोरी भी थी, तो उससे भी अल्लाह ताला ने हमें महफूज रखा है। इन जड़ी बूटियों में अल्लाह पाक ने शिफा रखी है। देखिए कितनी कमाल की चीज़ें, फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान, अल्लाह ताला ने कितनी हमें नेमतें दी हैं। हम नेचुरल से दूर हो चुके हैं, नेचुरल की जानिब खुदारा आ जाइए, नेचुरल ग़िज़ाओं का इस्तेमाल कीजिए, नेचुरल चीज़ों का इस्तेमाल कीजिए। एंटीबायोटिक ये बहुत ज़बरदस्त है, इसी को आप इस्तेमाल कीजिए, इंशाअल्लाह ताला ज़िंदगी में आपकी बेहतरी आ जाएगी, सेहत आपकी बेहतरी आ जाएगी। और सेहत ऐसी चीज़ है, किसी चीज़ के बारे में नहीं सुना कि क्या है, तंदुरुस्ती 1000 नेमत है, तो सेहत होगी तो सब कुछ होगा। अब सेहत के लिए हम ये कि अपनी काम के लिए अपनी सेहत को भी बर्बाद कर देते हैं। खुदारा ये लॉकडाउन मिला है, मेहनत करने का मौका मिला है, टाइम मिला है, अपनी सेहत का ख्याल कीजिए, अपनी नींद को पूरा कीजिए। अच्छा, एक और चीज़ बहुत ज़बरदस्त बात मुझे याद आ गई कि इम्यूनिटी सिस्टम के हवाले से, इम्यूनिटी को बढ़ाने के लिए भी ये बहुत बेहतरीन है। आपकी इम्यूनिटी ऐसी ज़बरदस्त हो जाएगी, ठीक है, इससे लड़ना है, आपके असाब पट्ठे सब ताकतवर हो जाएंगे। तो इसे खुदारा 1 गिलास दूध में मिला के इस्तेमाल कीजिए, कोशिश कीजिए, असली भी मिल जाएगी, कोई महंगी नहीं है, कोई इतना मसला नहीं है, सेहत के हिसाब से कुछ भी महंगी नहीं है। वक्ती तौर पे थोड़ा सा कम ले लें, 1 ग्राम ले लें, 1 महीना आप चलाएं, उसके बाद फिर लीजिए, इसका इस्तेमाल जारी रखिए, इस तरह मुतवातर भी इस्तेमाल करते रहें, तो इसके कोई नुकसान नहीं है, फ़ायदा है। पहले के दौर में ये दूध यहाँ बाज़ारों में बिका करते थे, यानी कि लोग परचेज़ करके पिया करते थे। मैं कराची में रहा, कस्तूरी दूध, ज़ाफ़रानी दूध, इस तरह के दूध मुयस्सर थे। अब हालात ऐसे, महंगाई इतनी अरूज पर चली गई, लेकिन आप कर सकते हैं, बहुत आसान है, आप ये इस्तेमाल कीजिए, अपना ख्याल कीजिए। और दूसरा आपकी खिदमत में ये अर्ज़ कर रहा हूँ कि आपके दोस्त अहबाब में अगर कोई भी औलाद की नेमत से महरूम है, तो यहाँ शाम 6 से 9 में यहाँ बगदादी शिफा खाने पे अल्हम्दुलिल्लाह रोज़ाना हाजिर होता हूँ, तो मुझसे मुलाकात कर सकते हैं। और जो नरीन औलाद से महरूम है वो भी मुलाकात कर सकते हैं। अल्लाह तबारक व तआला बड़ा करीम है, इंशाअल्लाह उनके लिए ज़बरदस्त एक नुस्खा मेरे पास मौजूद है, इलाज मौजूद है, इंशाअल्लाह वो करेंगे। अगर उनके स्पर्म में कमी है, डॉक्टर्स तो कहते हैं हो जाते हैं, लेकिन मैंने देखा है कि 60-65
मोटिलिटी अगर एक्टिव भी आ रही है तो उस पर भी मुशाहिदे में मेरे जो बात आई है, मैंने बहुत कम देखा है कि उन पर अल्लाह ताला मेहरबानी कर दे हमल हो जाए। तो दोनों बंदों का इस मसले में ठीक होना ज़रूरी है। अगर दोनों बंदे ठीक होंगे तो इंशाअल्लाह ताला अल्लाह ताला उनकी गोद को भर देगा। तो ये आपने सदका जारिया समझ के इस वीडियो को, इस मैसेज को अपने तमाम दोस्त अहबाब से शेयर फरमाइए। अपना ख्याल रखिए। इसी के साथ मैं आज आपसे इजाज़त का तलबदार हूँ। इंशाअल्लाह फिर अगली वीडियो के साथ आपकी खिदमत में हाजिर रहूँगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।